इक कोई बंदा हा, ओह् बेचारा सर्कस बिच कम्म करदा हा। उत्थै ओह् शेरें गी ट्रेन करदा हा। इक बारी केह् होआ, ओह् सवेरे सवेरे कम्मा पर जान लगा ते ओह्दी लाड़ी कन्नै होई लड़ाई। लड़ाई होई ते उन्नै बगैर किश खाद्धे पीते दे कम्मा पर चली गेआ। शामी जेल्लै न्हेरा पेआ, उन्नै आखेआ, "अज्ज में घर निं जाना, अज्ज में इत्थै गै सेई जाना।" उन्नै उत्थै गै शेरै आह्ले पिंजरे च पाई खिंद ते उत्थै गै पेई गेआ लम्मा। तुआंह् लाड़ी बलगी बलगी परेशान, आखन लगी, "बंदा निं आया अज्ज, लड़ियै गेदा सवेरे दा।" जेल्लै बलगी बलगी जनानी कोला नेईं रौह्न होआ ते उन्नै कड्ढी स्कूटी ते जाई पुज्जी सर्कस बिच। अग्गें दिक्खेआ बंदा माराज शेरै आह्ले पिंजरे च शैल लम्मा पेइयै खराटे मारा दा। जनानी ने आखेआ, "बलग पुत्तरा तूं।" उन्नै चुक्की उत्थों सोटी जेह्दे कन्नै शेरे गी ट्रेन करदे। उस्सै सोटी दी बंदे गी कराई हुज्ज। आखन लगी, "हां, केह् चक्कर ऐ? तूं केह् सोचेआ, एह् शेर तुगी मेरे कोला बचाई लैग?"